यहाँ बहुत बड़ बुजुर्ग लोग बैठल बा। तो सबसे पहले जौना को उपलक्ष्य में हम सब कोई उपस्थित बानी जाइए। कहल जाला कि बेटी की मांग में अगर एगो सिंदूर लाग जाए तो बेटी को वो दिन से जिंदगी बदल जाएगा। एगो सिंदूर के का महत्व बा सरकार, ई रउआ सबसे ज्यादा केहू नहीं जान सकत। एगो बाप बेटी से कहत रे, जब बेटी की विदाई होला तो घर के लोग का भाव के अंदर से का निकलेला। छुट्टू की भासे नूरा लागवते बाबा, बेटी हो जई है परा। छुट्टू की भासे नूरा लागवते बाबा, बेटी हो जई है परा। तेजा जानी आँखी के पुतरिया बाबा, हथवा सीन हो रहा धरा। छुट्टू की भासे नूरा लगावते बाबा, बेटी हो जई है परा। छुट्टू की भासे नूरा लगावते बाबा, बेटी हो जई है परा। तेजा जानी आँखी के पुतरिया बाबा, हथवा सिर हो रहा धरा। तेजा जानी आँखी के पुतरिया बाबा, हथवा सिर हो रहा धरा। बबुआ हो बबुआ, बबुआ हो जब तक पूरे ना हो सा, जब तक पूरे ना हो सा, तब तक दूल्हा नहीं दूल्हा, तब तक दुल्हन नहीं दूल्हा। एगो लड़की के भावा लड़की कहत रे, से नूरा के गुनावा ना जननी बाबा, करतारा बोला काहे हमारा के दो। पवन रे गा
जनी आँखी के पुतरिया रे बाबा हथवा सिंहरा धरा जनी आँखी के पुतरिया रे बाबा हथवा सिंहरा धरा जनी आँखी के पुतरिया हथवा